बोले राम नाम महाराज की। तो बड़े होते हैं, वो बड़ा विचार करते हैं, सच्चाई यही है। वर नारी बेटी गिणो सब जीवां हितकार, न्याय करो नेकी लियां सुमरो सिरजनहार। न्याय कोई करणो वे ना तो बराबर देख कर और बिना कुछ पक्षपात कर और बराबर न्याय करे सच्चाई ऊं, तो उर माथे राम जी भी राजी हुवे। सच्चाई ऊं न्याय नी करे, पैसा खजियावे और करोड़ों रुपया खजियावे और पछे बोले ये इण प्रकार ऊं, ये इस तरह रो है, पक्षपात करे तो बिने नरक कुंड में जाणो पड़े। राजा ने भी नरक कुंड में जाणो पड़े अगर न्याय सही नी करे तो। जज बण बैज्या और न्याय बराबर सही नी करे, ठा वे बेने, फिर भी वे न्याय नी करे, तो बेने फिर खतरनाक कीड़ाणी कुंड में जाणो पड़े। नेकी देखे पहला बराबर, बणी अवस्था देखे, बणो बराबर है जिको जगह देखे, फिर बराबर गवाह देखे, फिर बाद में न्याय करे, तो वो न्याय है जिको बराबर मान्यो जावे। और खूब पैसा खायगा ना लो सा, साचा ने दोषी ठहराय दिया, तो वो खतरनाक नरकां री कुंड में जातो रहे करे। न्याय करो नेकी लियां सुमरो सिरजनहार, सिरजनहार रो पछे सुमरण करे हाथे हाथे। सुमरो सिरजनहार मुगती रा थे अधिकारी, जणा मुगती रा अधिकारी मान्या जावे। खाली एक ही बात तो नहीं मान्या जावे। कई लोगां ने दिमाग में भूसी घुसे कि मां तो घर रो काम काज ने कर्तव्य पालन करां, माणी तो मोक्ष हो जाए के पछे मां राम राम क्यों करां? राम राम भी करणो पड़ी। गीता जी में भी भगवान कियो, तस्मात् सर्वात्मना राजन, माना कर्म भी करते जाओ और मेरा सुमरण भी करते जाओ। कर्म करते और सुमरण नहीं करते हैं तो फिर सुमरण बिना मोक्ष कैसे होगी? और केवल दिखावा के लिए जप तप करते हैं, लेकिन कमाई बिल्कुल नहीं करे, कामचोर है। और राम जी रो नाम तो लेतो दिखे, पर पराई रोटियां खावे और पराया आसरे पळे, तो वो भजन बुड़ने जातो रहे, फिर मोक्ष कैसे हुई? फिर मेहनत भी करनी पड़ेगी, साथ साथ पुरुषार्थ भी करनो पड़े। महात्मा लोग पुरुषार्थ करियो खुद और ईमानदारी हालिया। ई वास्ते जिता भी बड़ा महापुरुष है ना, वे महापुरुषों के जीवन में बाहरी धन नहीं है, दरिद्रता ज्यादा है। फरीद जी महाराज का देखो तो फरीद जी महाराज का जब शरीर छूटा, उस समय में उनके कब्र में ईंटां भी है जो खरीदने के पैसे नहीं थे। इता ईमानदारी हालिया, दूसरा नो धन नहीं लेता, दूसरा नो पैसा नहीं लेता, और आपरी खरी कमाई ऊं हालता हुए। तो वेने एक दीवार काढ़ियोड़ी ईंटां नी, बा दीवार तोड़ परान बीरी कब्र बनाई फरीद जी महाराज रे। ऐसे ही रंका बंका वे इतना ईमानदार हा, दूसरा नो धन नहीं लेता, तो घर के अंदर शाम का रोटी बनाए, जितो आटो है तो सुबह रो कोने आटो कोनी मिलतो, इतना ईमानदारी हालिया। और किशनदास जी महाराज को देखो तो किशनदास जी महाराज भी आपके घर के अंदर बेजो बण परा और फिर है जको होदो लाए और सामान लाए, भोजन आदि बनाता और इस प्रकार चालता। यहाँ अरबों के खरबों के पैसे नहीं लुटिया हो गया कर कर तरह तरह और लोगां ने कुछ का कुछ बोल दिया और पैसा हड़पना शुरू कर दिया, वे भजन नहीं कर पाया। अति जो सामान इकट्ठा करने वाले भजन नहीं कर सकते। यथा योग्य जो सहज भाव आ गया, उनका सदुपयोग करे, वस्तु का, पैसों का और पदार्थ का, और अधिका नहीं ले, तो उनका जो है भजन भरे पड़ेगा। नहीं तो भजन अड़नो है, सुमरण करे, थोड़ो बहुत जप करे, ध्यान करे, अठीने है जको देवनाला ले जावे। कोई हवाई जहाज में घुमावे रे, कोई कहीं घुमावे रे, कोई फ्री में जावे, तो वो बिनो पुण्य उड़न जातो रिया करे। तो सुमरे भजन, भजन करे, उन्हें में भी है जो नियम बताया है कि ऐसी ऐसी साधना करो, साथ साथ ऐसे ऐसे कर्म करो, मेहनत करो, पुरुषार्थ करो और सच्चाई से, तब है जो लाभ होगा। और मेहनत हम ही नहीं करे, वेणा कपड़ा ही दूजा धोवे, बर्तन ही दूजा धोवे, और बड़ा भारी बण्योड़ा छापा तिलक लगार, तो वेणो प्रभाव की नहीं पड़े। दादू दयाल जी महाराज एड़ा ना बारे में बोलिया, दादू भाव भक्ति उपजे नहीं, केवे साहेब जी रो प्रसंग, विषय विकार छूटे नहीं, सो कैसा है सत्संग दादू, सो कैसा है सत्संग। बोलो दादू दयाल जी महाराज की। राणा भाई जी कह रहे हैं ना, सांचा राम रटे दिन रात। अब सांचा राम रटे भाई, राम राम तो करां ना। बोले, बी में भी सांचा शब्द जोड़िया, तो सांचा ई वांते जोड़िया सांचा के लाडली सच्चाई राखणी पड़े। बारे मंच माथे केवो ना, जिकी कमरा रे मांयने राखो, और वा ई सच्चाई है व्यवहार में राखो, और वा ई सच्चाई है ईमानदारी री। हर प्रकार हूँ जहाँ भी जाते हो वहाँ सच्चाई रखो। ऐसा नहीं कि अठीने रिया जणा तो बणगा महापुरुष, गाना बजाना सीख गया, मथुरा उणने गया, पंडा ने मारिया, पीटिया, झगड़ा करिया, गला पकड़िया, अठे आया राम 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 राम, एड़ा भी साधु देख्या मैं। एक साधु मने कियो, महाराज कांई करां के, म्हां गया मथुरा के, पंडा लई गयो के भाई थाणो आया जिको जगह आयगी है, अब की जगह छोड़ना? वणा हाथे आलो आड़ू कड़ो साधु, बो कियो के हट, आगे ले गए। वो कियो भाई, थे बतायो जठे तो मैं लियो, इतो किरायो बणे, चल हट, तुम चल आगे। वो पंडा, वो टैक्सी वालो कियो, देखो संतां, मने जगह बताई दो और आगे हालो तो फिर चार्ज बढ़ लागी, म्हारे तेल बळे ना, हूँ गरीब आदमी हूँ, अने कमाई खाऊँ मैं। तो कई देख्या थारे जेड़ा, हाल आगे। आ कोई भाषा बोलने री है के साधु की? लेकिन बोलिया, आगे गया, तो कियो, आ आईगो जगह। कियो, केणा पैसा देवां तने, पहला दे दिया नी था, भळे केणा देवां। अबे बीने दिया 1 किलोमीटर रा न ले जावे 5-7 किलोमीटर, जण के ही कोनी वो। अब बोले तो राजीव नगर उन्हें रो, बीने ले जा तेट बंदाड़ तक, हाल ही हाल। वो लई कहीं कमाई करने निकल्यो है, कोई तन फेरने निकल्यो आड़नो आड़ने। अबे बीने गलो पकड़ियो, जा हटू, जातो रे, यहाँ खाई बळे। वो कियो, देख, मैं संतां मान राखूं, मैं थाणो, थे साधु दिखणा मो। कांई हमजे तू म्हाने? अब लड़ाई हरू होगी। वो फोन करियो आपरे मित्रां ने के आओ, आओ, हटके। ए जगह डंडा मार मुरा, दो चार आया जिते तो होटो ले ने मारिया पीटिया। अर मार पीट परान, गाड़ी में बैठ परान आयगा अड़ने। बेन ले आणा कोई माथा फोड़ दिया। अर ये कोई बढ़िया ताजो है जिको माल खायोड़ो साधु हो मैं, वो है जिको होटो कोई छपरो हो गए, छपरा रो कोई काढ़ी बड़ी, बड़ी काढ़ ने हाँ, जिको मारिया ही पीटियो। मार पीट आयगा। बिन महीनो आए न मने एक जणो कियो, महाराज देखो, म्हां बामणां ने ठोकी हांतरा और बामण हाल ही वेर टैक्सी आला न कांई वे? मैं कियो पाछा होटा पड़ी और कांई वे? अच्छा, थे मार पीट कर आया, बुठ जाए परान थे जिका यूं बणगा, लड़ाइयां करी या, अठे आओ जणा हो, लोग देखे के हाँ, अठे जिको सावधानी हालनो, लोग दिखावा वाते राम राम करे ना, बे हाचा राम राम खो है नी, बा लुच्चाई छूटे कोनी। बेन मैंने जिको साधु बेने सताया ना, वो तो कम कम दो तीन बार होटा खाई लिया पाछा, दो तीन बार खाई लिया। हकीकत रे मांयने ये घटना, घटित घटना। तो सच्चाई हूँ, एक साधु है, इधर तो है बढ़िया यूं बैठ के आराम, भाई बहनों बोलो राम, क्या जनता बोले राम। ऋषिकेश में आया और बैठो, म्हारा गला पकड़ लिया। अरे मैं कियो यूं कांई करे? नहीं, गुंडागर्दी करी वां। मैं कियो देख भाई, यूं नहीं करना, कांई कारणों कर रियो है? पर फिर बाद में बोलियो कि मने दूजोड़ो हिकाई दियो के। मैं कियो सिखा दियो यार, तने थोड़ी शर्म आनी चाहिए, यूं कांई पकड़े तो? के मेरा तो ऐसा कर लूंगा न वैसा कर लूंगा। मैं कियो देखो, प्रकृति माफ नहीं करेला, ध्यान कर लेना। ईमानदारी हालो, अठे थे गुंडागर्दी करो, ऋषिकेश ना आए परा। और बुठ मारवाड़ में तो थे सीधा बण्योड़ा है एकदम, लोगां ने हम ही आंख्यां बंद करो, जैसे कोई महापुरुष आंख्यां बंद करे ज्यूं। अरे भाई बहनों, बोलो राम, आओ कांई बोलो। वी हकीकत में तीन बार माफी मांगी जण मैं कियो म्हारी तरफों तो माफ है, लेकिन प्रकृति है, वा जाणे न तू जाणे। बीने भी हकीकत रे मांयने ऐसा होट पड़िया, पालिया ने फ्रैक्चर हैगा होटा रे मांयने, डुका पड़िया कोई कोई, क्योंकि चालाकी तो छिपे कोनी भाई, चालाकी है ना बा अजाय करे छोड़े। राम राम करना तो सच्चा करो ना, अठे राम राम करो जिको ऋषिकेश में करो, अठे सीधा बण्योड़ा तो उठे भी सीधा बणो, हरिडूंगरी में सीधा बण्योड़ा तो जोधपुर राजीव नगर में भी सीधा बणो, और जोधपुर राजीव नगर में सीधा बण्या तो बेंगलोर में सीधा क्यों नहीं बणो भाई जाए परान? और जगन्नाथपुरी में सीधा क्यों नहीं बणो? सरलता है तो नम्रता तो सब जगह राखो ना, दूजी जगह तो गुंडागर्दी जचाए देनी। और अठे बण्योड़ा रहो, लोगां ने हम ही कहा तो भगत नाराज हो जाए, नाराज कांई हो जाए, वो राम जी नाराज हो जाए, वो जाणे हगळा। ई वास्ते राणा में जी कियो, सांचा राम रटे दिन रात, सांचा सतगुरु सन्मुख साथ। हच्चे यूं राम राम करे जणा वे। सांचा के सांचा की सीख, झूठ कपट की भरे नहीं भीख। सांचा सांचा री सीख ग्रहण करे, झूठ कपट री भीख नहीं भरे। वीरी महिमा हगळा ही कर दे, जाए जठी पेट चोखी दे बणी तो। भले जाओ जठनी पेट दे भी नहीं, एन लुच्चा आदमी री पेट कोई कोन दे। आप गणित करन देख लीजियो, 100 साधुआं ने पूछन देख लेणो कि वो साधु की करे, अगर 100 रे मांयनूं 50 बोल दे वो लुच्चो है तो हकीकत में लुच्चो है वो। और 100 साधु में बोल दे कि ये साधु सीधा है, छितर भी बोल दे कि सीधा है और अच्छा है, तो समझ लेना वो साधु सीधा है और सच्चा है और उस साधु की पेट अच्छी है। क्यों? क्योंकि वो वास्तव में निरा पापी साधु है। दिल रे मांयने विने कपट नहीं, छल नहीं, और भगवान ने ऊपर राखे, राम जी रा नाम लेवे, जण अपने आप ही साधु पेट दे दे, अपने आप ही साधु कह दे कि वो सीधो है। मैं नागौर दिखने गयो, वहां पर पिछली चौमासा में दो चार माता बहनें आते थे। वे कियो, महाराज कांई बतावां, एक साधु रे म्हाणे पिताजी कथा कराई ली के। मैं कियो फिर? के जावां जिके के वो तो लुच्चा रे कनूं कोठो कथा कराई के। कोई 10 साधु बोल दियो के लुच्चो है वो। जणा मैं कियो कियां कराई? फलाणा फलाणा। अरे मैं कियो, ए तो लुच्चा है, ए तो लुटे लोगां ने। हैं? थे कीकर कराई कथा? के म्हाणे अठीने आयगा और म्हाणे पिताजी है जिको एण कनूं कराई ली कथा और मां है जिको कांई करां। मैं कियो कांई कांई करो, राम राम करो, छोड़ो, भगवान का भजन करो। घणा ही है ऐसे संसार में ने, आप राम राम करो, आपरे तरफूं सेवा होगी, बा हो गई, और बाकी रा फिक्र मत करो। तो वास्तव में ने वा बात एक दिन आ जाती है। इसलिए क्या कहा है महापुरुषों ने? न्याय करो ने किलियां सुमरो सिरजणहार, सुमरो सिरजणहार मुगति का थे अधिकारी। के दास सगराम बड़ा थे बड़ी विचारी। ए विचार मोटा राखो जो आपरी प्रसिद्धि, आपरो महिमा अपने आप फैल जाई। विचारों से ही तो है। विचार गंदा करिया राजा, बेटी माथे विचार करिया जको राजा री अब तू तू होणे लाग गई। और वही राजा पाछो हमजियो। और राजा है जिको बराबर पुत्री पर संकल्प कियो, नृप को बाजियो ढोल, फिर समझियो शोभा भई, सब जग सुलटो बोल। फिर हमझ परो अन बामणां ने कहणो हूँ वो राजा आपरी पुत्री दूसरी जगह एक बढ़िया ताजो ठिकाणो देख, बेटी रो ब्याव कर, भेजता पाणी हगळा ई जगत रा कियो, भाई देखो आपां गलत हा, राजा सही हा। भाई पाछा बोलण होगा होळ। जब समझियो शोभा भई, शोभा हुई पाछी, क्योंकि वो हाथ फेर माथा पे पनाय न विने भेज दी दूजी जगह। भेजता पाणी पूरो नगर केवण लागो कि भाई ए राजा सही हा, आपणे कोई बातां गलत कर दी और कोई गलती होगी है, कोई अफवाह कर दी है। राजा तो देखो बराबर कानून नियम ऊं आपरी बेटी ने पनाय ससुराल भेज दी के। तो सारा जगत रा लोग पाछी महिमा करण लागा, है नहीं तो पुत्री माथे संकल्प करियो तो सारा जगत रा लोग खिलाफ बोलण लागा, नृप रो ढोल बाजगो। तो ऐसे ही आदमी बैठो बैठो विचार करे, चोखा उत्तम विचार करे और ऊंचा विचार राखे तो बिने है जिको अपने आप ही महिमा 1000 कोस दूर हूँ फैल जाई। और अठे बैठो बैठो कपट राखी, छल राखी और मन रे में खोटा भाव आयगा, चाहे धन रे प्रति आयगा। और जैसे एक दृष्टांत दिया था सुजान जी ने कि एक राजा हो, बी राजा रे और सेठ रे मित्रता ही, लेकिन सेठ रे मन में भावना आई कि म्हारे चंदन बहुत पड़ियो, राजा मर जावे तो चंदन खरीद लेवे और फिर चंदन की बिके। राजा रे मन में आयो कि सेठ ने पकड़ परो मारूं पीटूं। 10 बार मन में आयो विचार। जण एक दिन बे विचार करियो कि राजा कियो, म्हारे मन में क्यों आवे कि ई सेठ ने मैं पकड़ परो हाथ रो मारूं पीटूं के इने जूतूं जूतूं, घांटी रे मांयने जोर हूँ मेलूं होटा, औ भाव क्यों आवे? जण पकड़ परा सेठ ने पूछ्यो, भाई कांई बात वी, म्हारे मन में आवे? जण सेठ कियो के हुजूर गलती म्हारी। कीकर? के म्हारे मन में आवती के राजा मर जिया तो इने बाळण वास्ते वो चंदन काम आवे और चंदन खरीदे, या दूजो कुण खरीदे? तो मन रे मांयने भाव आता पाणी बीरे मन में ओ आयगो और दोनों ने आपस में बा यूं विचार चलण लागा। तो ए भाव मन रे मांयने बे असर करिया करे और शुद्ध भाव है, सीधा भाव है और गालियां भी बोले ना तो भी वो साधु री महिमा है। मैं ऐसा देखिया बारणी गांव रे मांयने एक शीतलगिरी जी महाराज है, वे गालियां बोल देवे माया बायां ने, डंडियां चलो हटो, तो भी लोग हाथ नहीं डाले बिण में। क्यों? केवे कि तो निरा पापी साधु है, सीधा साधु है। सुजान जी रे गांव रा वे संत है, अबार है जिंदा। वे तरह तरह हूँ बोल दे, चल हट, मैंने तुमको यहाँ से गेट आउट कर दिया, तो भी लोग केवे, ए सीधा संत है। क्यों? क्योंकि बेणा विचार है जिके एकदम निरा पापी है, वे किरो बुरो नहीं चावे, बेणा मांयने कोई कपट नहीं, छल नहीं, बेणा मांयने कोई चालाकी नहीं, धूर्तता नहीं, वे सीधा संत राम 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 करया जावे, महादेव जी रो भजन करे। और बलन जा लागे जो भरी सभा में गालियां बोल देवे के ने, तो भी कहे, अरे, ए तो महाराज सीधा है। और कपटी आदमी, हाँ, लोगों हामी यहाँ यूं नहीं बोलनो, भेद खुल जावे। हाँ, इत्ता छिपाए राखे तो भी बेणी कपट खुल जावे। क्यों? बा मन री कपटान, छलन, धूर्तता सामी आ जावे। ई वास्ते राणा बाई जी महाराज केवे, सांचा आगे सांचा री सीख, एन झूठ कपट की भरे ने भीख, सांचा चलसी सांचा लार, और सांचा उतारे भवजल पार। अब सुणज्यो सांची राणा बाई, बड़ो पितो साइनो भाई। छोटो पुत्र आपजो माता, एक बात कहूँ सुणो विख्याता। सुखशारण जी महाराज कहे कि अब सुणो थे, एक बात विख्यात कहूँ थाने के, कोई चर्चा हुयोड़ी जगत रे मांयने बा कहूँ के। राणा बाई जी री पर्ची रे मांयने सुखशारण जी महाराज, बात बड़ी चर्चा होगी गांव गांव में, बा बात कहूँ के। जबकि राणा बाई जी रे वास्ते तो परायो पुरुष बड़ो हो ना उम्र में, जिको तो पिता रे समान, और साइनो हो ना हम उम्र रो, वो हो भाई रे समान, और छोटो कोई वे ना, वो हो बेटा रे समान। आ भावना ही राणा बाई जी री। और आ भावना माता बहनों के लिए तपस्या बन जाया करे। रामायण जी के अंदर भी लिखियो है गोस्वामी तुलसीदास जी महाराज, मध्यम परपति देखे कैसे, भ्राता पिता पुत्र निज जैसे। उत्तम के अस बस मन माही, सपनहुँ आन पुरुष जग नाही। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम। एक ही व्रत एक दृढ़ नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। उत्तम के बस अस मन माही, सपनहुँ आन पुरुष जग नाहीं। उत्तम पतिव्रता तो वा है जिने पति रे अलावा संसार में कोई पुरुष ही नी जलमियो, कोई पुरुष दिखे ही कोनी दूजो, सब नारियां ही दिखे विने। और मध्यम परपति देखे कैसे, भ्राता पिता पुत्र निज जैसे, भाई जैसा, पुत्र जैसा और पिता जैसा। जणा आ एक हच्चाई है माता बहनां वास्ते, जितनी भी माता बहनां है धरती माथे, बेणां वास्ते सुखशारण जी महाराज कहते हैं, आ सच्ची है, बेणी तपस्या बणे। तो ये प्रसंग है, बड़ा ही रहस्यमय प्रसंग है, बहुत अच्छा प्रसंग है। जैसे पुरुषों के लिए बताया ना, बड़ी माता है, साइनी बहन है, छोटी पुत्री जैसी है, और भावना राखणो, विनी तपस्या अच्छी बणे। राम जी भी है, और शूर्पणखा ने बोले कि मेरे एक नारी है और मैं सदा ब्रह्मचारी। तो वो प्रसंग भी आपां काल लेवां। आज प्रसंग ने अठी विराम देवां, समय देखो तीव्र गति से बह गया। तो राणा बाई जी का प्रसंग, ये प्रसंग जो है, अबे सुणज्यो सांची राणा बाई, राणा बाई सांची है के, इतनी सांची राणा बाई जी। बड़ो पितो और साइनो भाई, छोटो पुत्र आपजो माता, एक बात कहूँ सुणो विख्याता। तो आ विख्यात बात कांई है, आपां काल प्रसंग लेवां राम जी री कृपा हूँ। बोलो राम।